काला काला तिलकुट लागेलू कि काला अखिया के कजराई जान तू काला काला तिलकुट लागेलू उड़े वाली पैराशूट लागेलू आ काला सूट में क्यूट लगेलू अबे के बात ओ कश्मीर के फ्रूट लागेलू काला सूट में क्यूट लगेलू कश्मीर के फ्रूट लागेलू काला सूट में क्यूट लगेलू लाइट को आप वाइट रखिए क्योंकि यूट्यूबर भैया लोग को दिक्कत होगी चलत रहे के भैया लाइट को वाइट ही रखिए हाँ सही है लड़का का कहा था कौली नियन धन खिलल बा कौला पुधौरा से मिलल बा कौली नियन धन खिलल बा कौला पुधौरा से मिलल बा बेबी होगा सफर गमकवाले काबू करान के कोई तकवाले बेबी होगा सफर गमकवाले काबू करान के कोई तकवाले कभी रूप के बड़ाई के तना नया नया रंग रूप लगे लो कभी रूप के बड़ाई के तना नया नया रंग रूप लगे लो कि कभी रूप के बड़ाई के तना आ नया नया रंग रूप लगे लो आ कैसे कहे के बात कि चढ़े वाली रात रूप लगे लो काला आजकल वाइल बा इंस्टाग्राम हमार कश्मीर वाला गाना भी इंस्टाग्राम पे बड़ी वायरल भइल है लेकिन आजकल के लड़के लोग के जो बीमारी बा इंस्टाग्राम पे रील बनावे के वायरल होके के आजकल सब के उचा आर्यन बाबू खुशी एक बार इधर आ जाओ खुशी सामने एक बार हम चाहते कि खुशी कक्कर खातिर जोरदार ताली बजा के स्वागत करी जाए आपसे भोजपुरी के सुपरस्टार गायिका आप सबके बीच में खुशी आई बड़ी
भोजपुरी के बड़ी सुरीला गायिका बारी है। एक बार ताली बजा दीजिए, जोरदार जोरदार ताली बजा के स्वागत। आर्यन बाबू, हम सबके बीच निशांत भैया का आगमन हुआ और हमारे काफी अच्छे सिंगर निशांत भैया निशांत भैया का आगमन। एक बार दोनों लोग के लिए आप सभी जोरदार ताली बजाएं। ताली होके के चाहिए निशांत भैया खातिर। क्या बात है, आवे के भैया की